जय जगन्नाथ मु अम्लान नायक एवं भी जहाँ किसी लेटेस्ट अपडेट आसूँ बंगोपसागर सृष्टि होता लघुचाप को लेकिन आज संध्या राति पाखर नहीं आसंता काली राति मध्य आम ओडिशार अधिकांश जिला मानक हेवी रेनफॉल बा प्रबल वर्षा होबार संभावना अच्छी। ट्रफ लाइन जो सृष्टि होती बंगोपसागर पाखर नहीं राजस्थान पर्यंत ता छड़ा लघुचाप जो अधिक घनीभूत होधिक इंटेनसीफाई होची जार प्रभाव में बर्तमान तो आपने देखा पाते किसी एरिया मानक बर्तमान खराटिया पाग किंतु किसी जिला मानक कोहला पाग करने सहित आउ किसी जिला मानक झिपिझिपि वर्षा होची। आज संध्या राति पाखर वर्षार परिमाण वृद्धि पाइब किसी जिला मानक बिजुली घड़घड़ी वज्रपात सहित भल वर्षा होबार संभावना अच्छी। स्पेशली बिजुली वज्रपात कड़ा सतर्क सूचना जारी कर तो कौ जिला मानक केते प्रबल वर्षा हो कौ जिला मानक वर्षा सहित बिजुली घड़घड़ी वज्रपात संभावना अच्छी कौ जिला मानक लघुचापर प्रभाव आगक आहरी अधिक पड़ो ए सबको जानापी निश्चित भिडियो शेष पर्यंत देखूँ। नुआ करी आज चैनल को आसी चैनल टी सब्सक्राइब करके पाखे आसुवा घंटी दबाई ऑल कर दिंतु पर्टिकुलाली आपण जिला मानक आपण एरिया मानक आगक संभावना थिबा वर्षा बन्या बात्या लघुचापर सबुठार फास्ट और लेटेस्ट अपडेट आपण पाखे पहुँची सेमती भल पाइबा जारी रखिए भिडियो को समस्ते गोटे गोटे लाइक एवं ही करदे। डेरी नक आरंभ करवा कौन एवं भी जहाँ किसी लेटेस्ट अपडेट आसूँ आम इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट भारतीय पाणीपाग विज्ञान केन्द्र तरफ आम आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र भुवनेश्वर तरफ कि बंगोपसागर सृष्टि होता लघुचापटी बर्तमान धीरे धीरे अधिक घनीभूत होची आसंता 24 रु 48 घंटा पर्यंत अधिक घनीभूत हम जार प्रभाव में आम ओडिशार किसी जिला मानक भल वर्षा हो दक्षिण ओडिशार अधिकांश जिला मानक सबुठारु अधिक वर्षा हो उत्तर ओडिशा उपकूल ओडिशा और आभ्यंतरीण ओडिशार किसी जिला मानक हेवी रेनफॉल व प्रबल वर्षा होबार संभावना अच्छी। किसी जिला मानक स्पेशली नॉर्थ ओडिशा आभ्यंतरीण ओडिशार किसी जिला मानक वर्षा सहित बिजुली घड़घड़ी वज्रपातर संभावना अधिक अच्छी। आपण मैंने समस्त जमी जानी गत काली मयूरभंज जिले में 3टी छोट पिलांकर मूल्यवान जीवन हानि होईची बिजुली वज्रपात जोगु आपण मानकु गत 2 वर्ष है कंटिन्यूअसली मु कहि चली सतर्क सजा करि चली कि बिजुली वज्रपात समय घर बाहर को बाहरतु नाही जदि कौनसी कारणवशतः हेतु आपण माने घर बाहर अछंती दया करी गछ मूଳରେ रुहंतु नाही। एया मु प्रत्येक वीडियो रे प्रतिदिन कहि चली आपण मैंने भी देखा पाउथे कि जतिक भी बिजुली वज्रपात जनित मूल्यवान जीवन हानि होची ताहा सबु जाक गछ मूଳରେ होची। गतकाली मूल्यवान 3 जनकर छोट पिलांकर जीवन चलीगला केमिति छेली चराइबाकू जाइथिबा समय रे वर्षा घड़घड़ी जोगु गोटे गछ मूଳରେ 3 जन जाक पिला आश्रय नैथिले जो समय कि वज्रपात गछ उपर पड़ा आ 3 जनकर मूल्यवान जीवन हानि होगला। तो यह कहबार माने आम ओडिशा रे सबुठारु अधिक बिजुली वज्रपात जनित मृत्यु संख्या रेकर्ड करा जाउछि प्रति वर्ष। आपण समस्त जमी जानते बन्या बात्यारे भी आमे माने केवल जड़े 2 जनकर मूल्यवान जीवन हानि होइतिबार सूचना पाउछन्ती किंतु बिजुली वज्रपात जोगु प्रतिदिन आमे एमिति खबर पाउछन्ती कि कोठी ना कोठी बिजुली वज्रपातर शिकार आम जनसाधारण माने होउछन्ती। आ किछि स्टडी सर्वे जहाँ किछि कहूछि कि ओडिशा रे सबुठारु अधिक वज्रपात जनित मृत्यु संख्या रेकर्ड करा जाउछि प्रति वर्ष। तो सेतिपई आपण माने निहाती सतर्क सजग रुहंतु बिजुली वज्रपात समय घर बाहर को बाहरतु नाही। आउ थरे भी कहूछि जदि कोनोसी कारणवशतः आपण माने घर बाहर थिबे ताहाले सुरक्षित स्थान रे रुहंतु दया करी गछ मूଳରେ रुहंतु नाही। ता छडा एबे जानिबे कि कौ जिला मानक हेवी रेनफॉल बा प्रबल वर्षा होबार संभावना अछि। से सब जिला गुड़िक है सुंदरगढ़ केन्दुझर मयूरभंज बालेश्वर भद्रक जाजपुर केन्द्रापड़ा जगतसिंहपुर कटक खोर्धा पुरी ए सब जिला मानक मझिरे मझिरे आज संध्या राति पाखर नहीं आसंता काली राति मध्य अल्प किसी स्थान मानक हेवी रेनफॉल बा प्रबल वर्षा होइपारे आउ मैक्सिमम स्थान मानक लो टू मॉडरेट रेन बा स्वल्प मध्यम धरणर वर्षा होबार संभावना अच्छी। ता सहित दक्षिण ओडिशार मैक्सिमम जिला मानक हेवी टू भेरी हेवी रेनफॉल बा प्रबल रु अति प्रबल वर्षा होबार संभावना अच्छी जेमिति कि पुरी नयागढ़ गजपति गंजाम कोरापुट कलाहांडी मालकानगिरी नवरंगपुर रायगड़ा कंधमाल ए सब जिला मानक हेवी टू भेरी हेवी रेनफॉल बा प्रबल रु अति प्रबल मात्रा वर्षा अधिकांश स्थान मानक देखा जाइपारे। लघुचाप जेहेतु आंध्र उपकूल सृष्टि होईची जार प्रभाव में दक्षिण ओडिशा रे सबुठारु अधिक वर्षा होबार संभावना अच्छी। ट्रफ लाइन जो व्यापी बंगोपसागर पाखर नहीं राजस्थान पर्यंत जार प्रभाव में आम आभ्यंतरीण ओडिशा उपकूल ओडिशा और उत्तर ओडिशार किसी जिला मानक भल वर्षा होबार संभावना अच्छी। ताठारु अधिक बिजुली घड़घड़ी वज्रपातर संभावना सबुठारु अधिक अच्छी। ता छड़ा वर्तमान लेटेस्ट अपडेट अनुसार आगक आउ एक लघुचापर संभावना अच्छी जहाँ किसी क्लियर अपडेट आसो सांगे सांगे अपलोड कर आपंक पाखे पहुँची 20 तारीख पाखर वर्षार परिमाण वृद्धि पाइब कौ जिला मानक केते प्रबल वर्षा 20 तारीख पाखर ढालिब जहाँ भी किसी अपडेट आसो सांगे सांगे जनईदेवी से चैनल सहित निहाती जड़ित होकर रुहतु। आपण एरिया मानक बर्तमान पाणीपाग सूचना कौन अच्छी निहाती गोटे कमेंट लिखु वीडियो भल लगी समस्त पाखक शेयर करूँ। बिजुली वज्रपात समस्त को निश्चित सचेतन करने सहित वीडियो को छोटिया लाइक देवाई भूलें। शेष जाए वीडियो देखा समस्त को पुणी थे हृदय बहुत बहुत धन्यवाद। जय जगन्नाथ वंदे मातरम।